पावर देख के तोरा भेजा के टावर तक पक्का उड़ गई हुई। 6 गोली से सीना छदवा के कब्र से बाहर निकल आई, फिर भी तोरा के बुझाइल ना कि हम अर्जुन ना हई। के हवे तू? तोरा आंख में इतना पावर नहीं खे जेते हमारा असली रूप देख पैबे। तू तो थानेदार के देखले हुए ना, वो तक खाली पगलाइल बा, लेकिन ते तक कोमा में चल जेबे। न पकड़ के मुंह पैबे, न बैठ के हक पैबे। और हाँ, देवी हमरा मन मंदिर में बसेली, ओकरा के अपवित्र करे के कोशिश मत करिए, ना तो तोरा गुर्दा के खून निकाल के देवी के हाथ में मेहंदी रचाई।